कह दियो रामू की बहू ने, उसकी वजह ते मरूं सूं मैं। सुसाइड, सुसाइड। छोटे, तू आड़े के कर रहा है? नास हो लिया। हाँ, यो तो हो लिया। तन्ने कुकर बेरा? तू किसकी बात करे सै? मैं फूफा की बात करूँ हूँ। हाँ, उसे की मैं करूँ सूं। तन्ने देख्या है के वो? हाँ, नूना भाज्या गया है। मैं भी उसके पाछे पाछे भाज रहा था। मेरी छोटी छोटी टांग, उसकी बड़ी बड़ी टांग, मैं इसलिए हार के हार बैठ गया। फिर इब के करना है? करना के सै? हाथ पकड़े अर चाल नहर पे। चालना कोनी, भाजणा है, खड़ा हो ले। अरे फूफा, आज तो तू मेरे कुत्ते फेल करवा मानेगा। रेणु, ए रेणु, भाभी कित गए बालक? मन्ने ना बेरा कित गए। अर आज तड़क्या का वो भी ना लिया। कुण? आज तड़क्या का सारा कुणबा गायब सै, बेरा ना कौन सी दुनिया में है। हमने अपने बालकां ता मतलब है, म्हारे लेखे किते वो गू खाता हांडो, क्यों बावली हो रही है? तड़क्या का मुंह सुजाए सुजाए हांडे सै, जब मन्ने उस तै कही ना या बात, अक या तेरी गलत बात सै, तू सारे गाम में म्हारी बेइज्जती खड़ाता हांडे सै। मेरे तै तो भाभी न्यू कह था, मेरी कोई गलती कोन्या, अर कोई छोटी मोटी गलती होगी, तो मैं गलती मांग लूंगा रज्जो तै। राणी, ए राणी। ए, इब के हो गया? असल में दिन रात किसे के घर के इतने चक्कर काटेगी, तो सांस तो फूलेगा। ए, तम सारा कुणबा और किसे की भी सुण्या करो के? अरे भाभी, तू चुप रह ना, पहले इसकी तो सुन लेन दे। हाँ भाभी, बता के कह थी? देख काले, इसमें मेरी कोई गलती नहीं है, फिर कदे पाछे मेरी रिपोर्ट दो। देख काले, किसी बावली बावली बात करे सै, आ इतरा किते चौराहे में पां तो ना आ गया। तू थोड़ी बार चुप नहीं रह सकती? चुप हो। हाँ भाभी, बता। ये तड़के वो आया था मेरे धोरे और लड़के भाज गया मरण खातर। कुण आया था, कुण भाज गया? तेरे के में हो रहा है पक्का? ई चटबटन ना अपने ना बंद राखे, सुन लेन दे अगले की भी। हाँ भाभी, बता के होया? काले। और फेर इब? ईब के, रेनू भी गई है उसके पाछे पाछे। पाछे पाछे? फिर कित गया वो? नहर कान्या जावे था। भाभी, के करना चाहिए इब? अब बता ना, के करना चाहिए? आप तै न्यू कह था, बोले मना, चुप रह। अब पाखंडनी नाश हो गया, इब न्यू बता के करें? करना के है, भाज ल्यो, कदे काला मुंह हो जा। अच्छा बावला कुणबा है, कुआड़ां ने इनकी माँ का लोक बंद करके जागा। भाज ले लाजो, ना के मैं उठ गया तो यो भी तेरा नाम आ जाएगा। रामू की बहू, तेरा नाश आगा, तेरा कीड़े पड़ेंगे प्लास्टिक वाले, मरूंगा आज। काले, तगाजे तै भाज ले, कदे हम जावां, इतने एक आधी मछली खा जा उसने। क्यों मजाक करे है? उसने तो मगरमच्छ भी ना खा सकता। मगरमच्छ भी चार पांच चाहिएंगे, जब खाया जाएगा वो सारा। दे रेनू बैठी। अरे रुक जा। अरे ओ काले पाछे, वो मेरा फूफा मेरा ने खींच चला गया। भाज ले ने सेठानी थोड़ी थोड़ी। अरे तू कहो तो मैं तन्ने गोदी ठा लूं। ना, ना, रहन दे, चाल, चाल। हाँ, भाज ले, भाज ले। ये रे, ये रे, ये रे। ए, तेरे सुसड़े काले, हैं? इतनी तेज भाज्या करे, तन्ने नू नी बेरा, मेरी गेल बुलडोजर भी लाग रहा था। ओ मेरा फूफा, वो डूब के ना मर गया, नू बोला, आज तो मैं मरूंगा। और वो छोटा भी बेरा नी कित गया। काले, तन्ने तो तिरणा आवे सै, डांक मार के देख ले एक बे। ए तेरी सुसड़ी, तन्ने के बेरा इसने तिरणा आवे? तू के इस गेली स्विमिंग पूल में नहाया करे है? तन्ने भी बेरा पाट गया? और के, मन्ने इब्बे बेरा लाग गया है। चाल के देख ले ना भाभी, याड़े बैठा पाओगा बाहर, डूबे है वो। चालो। देख लो, लाला जी। कदे एक आधा मिंडक मछली खा जाओ उसने इतने। चालो। अरे सेठानी, मरण वाली पार्टी तो मर गई, हम क्यों धक्के खाड़े हैं? चालो लाला जी, मरण आली। हाय, ये लत्ते पड़े उसके। यू गया कती नाक की सीध में, वड़ी पैड़ अर कती नंगा गया है, कपड़े काढ के। ये रे डायनासोर बरगे पंजे, या उसे के सै। सच्ची आड़े ते जा रहा वो ते। करो भाई, कुछ करो। लाला जी, एक बार कूद के देखे ना। लाला जी, बचा ले, तू बचा ले। ना भाभी, मैं तो कच्छा भी नहीं पहन रह्या। रेनू, ऊ ते होया सही, मर गया। कट्या रोग, छोरियां ने छेड़्या करता। हाँ, तू तो चाहवे नू है, इब मेरी बुआ का के होवेगा? काले, तन्ने तो तैरणा आवे है, देख ले ना डांक मार के। ले तो पकड़ ते। ये ले, पकड़। हाँ, ल्या, ल्या। चुप हो जा। तू संभालेगी इसके कपड़े, बड़ी चौधरण बना है। ल्या भाई, मेरे ते दे। जूती मेरे ते दे दे काले, ये 500 की आई थी। अरे रिश्तेदार। पाया? कोन्या पाया। देख उड़ै सी, देख उड़ै सी। पाया के? कोन्या। बस, बस। भाभी, बस, बस। भाभी, बस, बस। रो ना। रो ना। अब भाभी क्यों रो हो? नहर नै रुकवा के देखेंगे, किते ना किते तो उलझा पावेगा। परे सी नै और देख ले एक बै। देख ले भाई, ट्राई, ट्राई अगेन। था तो बहुत कम्मल। हाँ, था तो सही। ठरकी था पर। ए, हिम्मत राखो, हिम्मत राखो जीजी। मेरी बात का बुरा मान लिया तो एक नंबर का घटिया आदमी। सही कहो हो लाला जी, मर गया तो सही हुआ। कम तै कम मरे पाछे तो बढ़िया बता दो ना। हाँ, ठीक था। बोलो ओम शांति। ओम शांति, ओम शांति। तेरी बुआ तो मार देगी हमने जान ते। काले, देख ले बै परे सी नै। देख उस झाड़ में, देख उसमें। हाँ, उस झाड़ में बड़ा है कुछ। है भाई साहब, क्या हो गया? अरे तू एक नहीं होना भाई। फूफा डूब गया। अरे एक बटेऊ डूब गया नहर में। कोडेक था? बड़ा ए था, नुरा लंबा। बतेरा बड़ा था, ऊ नंगड़ था। हेलो भाई साहब, नू बता, पानी ठंडा है गरम है? अरे नहर चल रही, पानी तो ठंडा ही पाओगा ना। जिसा आ गया फिर तो, पानी खत्म हो रहा था पैग लेने। तब मच्छी और काट लिया भाई, पकौड़े बना लेंगे, प्रोग्राम हो जाएगा बढ़िया। ए मच्छी, ए भूत। भूत, भूत आ गया, भूत। कड़ै है, कड़ै, कड़ै, कड़ै भूत? अरे मैं मरे साले ने ठंडे पानी में कुदा रख्या। अरे भूत कड़ै सै? फूफा, तू जीवे सै? और मेरे के होना था? ये लत्ते पड़े तेरे। वो तो मन्ने गर्मी लागे थी, आया तो मैं डूबण था, फिर मन्ने नू सोच्या लत्ते खराब हो जाएंगे, फिर मेरा जी नू कर गया, खाली पेट क्यूकर मरेगा? रामू की बहू बिना मरा क्यूकर? इल्जाम तो रामू की बहू ने लाया था मेरे ऊपर। पीण लग गया था बस, इब मरणा है। ना फूफा, रुक जा फूफा। ए, रुक जा। मर लेने दो मन्ने तम। रामू की बहू ने झूठा इल्जाम लगा दिया मेरे ऊपर। ना रिश्तेदारी सगू नहीं कहा करते। बांध लो इन्हें बढ़िया तरिया। मर लेने दो। ना, जाना नहीं है। मरना नहीं फूफा, कत्ती नहीं मरना। ओ, छोड़ो, छोड़ो, छोड़ो। अरे तम बचाओ के मारो हो? अरे रिश्तेदार, तन्ने म्हारी छाती पाड़ गेरी, चाल इब घरां। तन्ने तो भाई कत्ती जीना हराम कर रख्या म्हारा। काले तू एक काम कर, धोती कुर्ता ठा, लिकड़ जा आड़े ते। भाई भैंस ले बिना मैं जाऊं नहीं गा कत्ती। ओ बाबा, तू भैंस ले जाइए, ऊ गेला कटिया भी दे दो इसते। एक काम कर काले, यो आड़ै मरण आया था ना, इसने नहर में बगाओ। तू नाश करवाओगी के? एक बार ठा। ठाओ इसने, ठाओ। अरे मैं ना मरता, मेरा मूड चेंज होगा। मैं उठ ले। गेर दो, गेर दो नहर में ही फिर। हाँ, गेर दे, अरे फालतू हम। अरे मर जा ना, बाजा की चाहे। काले तड़पा ठा के बगा नहीं गा। छुट गया था पंडा। अरे धमकी देवे था, मरणा बस की कोन्या इसके, फद्दू बना रहा म्हारा आड़ै। चल, चल, ये भी आवा। लत्ते पहर लूं मैं एक बे। जाडा चढ़ गया होगा। जाडा तो चढ़ेगा, तू कूद के देख ले, पता लग गया। जीड़ा की भाभी क्या करे? हाँ, और के? काले, मच्छी देखी तने कदी? हाँ, भाभी इसमें तो जलपरी थी। ओहो, तल के खाओगी मच्छियां ने। हाय जाडा, हाय मर गया रे, हाय मर गया, जाडा आया। ओ जड्डा रे, ओ। ए फूफा, जिस हिसाब ते सिचुएशन थी, उसके हिसाब ते मेरे काका काले काका अपनी चढ़नी चाहिए थी। नहर में तो वो कूद्या था ना। ए, उसने देख के मैं जाडा महसूस कर गया। जाती तो जाडा चढ़ रहा सै। मैं तो नू सोचू हूँ, जब मैं कूद्या होता तो मेरे गैल के बनती। मोटे, तेरा किमे ना होंदा, ठीक सै। तू नहर में डाक मार अर नहर का सारा पाणी बाहर मछलियां सुदा। तेरे किमे होवे ना होवे, पर वे मछली बेचारी जरूर मर जांदी तड़प तड़प के। अच्छा, चामचड़ी सी, तन्नै उन मछलियां की पड़ी सै, वा तेरी बुआ विधवा हो जाती, उसका कुछ नहीं, अर वा भी उस रामू की बहू की वजह तै। अच्छा, इब सारा दोष तू दूसरे माणसां पर डालना चाहवे है। तू नू बता, तेरे चक्कर में हम किस किस गेला सींग भिड़ाते हांडेंगे? अच्छा, मैं कहूँ था अक दुनिया के सींग फंसाते हांडो, सारा कुणबा तम हांडो हो दुनिया के टक्कर मारते। वे सींग मारते नू कहवे है, आ बैल मुझे मार, अर तू मेरे गेल क्यों माथा मारे है? जाके ना अपना काम कर ले ना। ए क्यूकर जाऊं, मेरी तो संग कोन्या। मन्ने तो इसा लागे जणु मेरा नमूनिया बिगड़ गया। किमे ठंडा गरम ल्या के दे दे मन्ने। हाँ, कहूँ हूँ मेरी माँ तै, तेरी खातर काढ़ा बनावेगी। हम तो किसे तै नू कहण जोगे भी कोन्या, हमारा बटेवा आ रहा है, तू तो आया ही रह है। ए छोरी, तू घणी मत ना बोले, मन्ने तो पूरा शक सै अक मेरी इस हालत की जिम्मेदारी में तेरा भी हाथ सै। अच्छा, तू सही है फूफा, मैं तो तेरी खातर बाहर लोगां तै लड़ती हांडू और तू मेरे पे शक करे है। ए बेटी, मैं और के करूं? मैं तो दूध का जळ्या होड़ हूँ, सीत नै भी फूक फूक के पीऊंगा। इब बता तू ए, के करूं मैं? अच्छा, तन्ने या बड़ी सोची नहर में कूदण की, हैं? तू तो म्हारा काला मुंह करवा देता। ओए म्हारा कुणबा अखबार के पहले पन्ने पर रहवै। ए, मेरा दिमाग खराब हो गया था उस रामू की बहू की वजह तै। और के करता मैं? मन्ने तो इतनी बेइज्जती महसूस होगी थी और कोई राह ना दिख्या। अच्छा, जै तन्ने इतनी बेइज्जती महसूस होवे है ना, इन हरकतां ने छोड़ दे। हर बार हम ना आवे बचाण, ठीक सै? और सुन, किसी दिन मगरमच्छ का भोजन बण्या पावैगा। ए, ठीक सै, पर जिसकी वजह तै यो कांड होया सै ना, उस तै तै मैं बदला जरूर लेकर रहूंगा। कहूँ के अपणी माँ तै? ए ना, मैं तो मजाक करूँ था। देखे कदे मजाक महंगे पड़ जा, जो करी पड़ गए थे। लाऊं हूँ तेरी खातर खाण नै, भूखड़ कित्ते का। देख, नान्हे नान्हे बाळक भी किसे ताने मारण लाग रहे सैं। इज्जत ना रह रही म्हारी तै। सोचना पड़ेगा इसके बारे में भी। रामू, ओ रामू, ए बोड़िया कित सो? हाँ ताऊ, बोल। इतने भुंडे रुक्के क्यों मारे सै? भैंस ने उखड़वाओगा के? धार काढण लाग रहे सै। ए, यो तो बढ़िया हो गया, टाइम पा गया मैं। आज तो कती निखड़ू लेके जांगा। क्यों तेरी शर्म भाज रही सै ताऊ? और दिना के मैं तेरे ते पाणी मिला के दिया करती? ए बोड़िया, छो में नी आया करते, एक दो दिन तो पाणी गया था। तेरे आगे पाछे तो गड़बड़ करता पाओगा रामू। दो भैंसा की तो वो काढ्या करे अर दोया ने मैं निमटाया करूं। अच्छा, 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 मिल बांट के काम करया करो। आए, मैं गाल मत आऊं था। वो बटेऊ नी, काले हार का रहा सै, वो तेरा नाम लेके नहर में कूद गया। अच्छा, फिर मर गया के? ए ना ना, इसा भूंडा माणस कित मरया करे। उनका सारा कुणबा जाके उसने नहर में तै काढ ल्याए। सुधा लाला अर बाणी भी जा रहे थे। अच्छा, फिर बेहुदा आदमी मेरा नाम लेके क्यों कूदे था? मैं के ठा री सूं उसका? वो तो तन्ने बेरा, ईसा तो जब होया करे, चाहे तो कोई किसे का घणा ही बड़ा दुश्मन हो, चाहे कोई किसे का घणा ही लाडला हो, इसे आखिरी टाइम पे कुण किसने याद करया करे? म्हारा के साला लागे सै, चाहे मरो चाहे जियो, हमने के ठेका सै। अर ताऊ एक बात बता, तू राम के नाम लेने की उम्र में नून की नून क्यों लाता हांडे सै? फालतू की बात क्यों करे सै? ए, मैं तो या बात तन्ने न्यू बताऊं था, मन्ने थारा दूध पी रख्या सै। न्यून की न्यून ला के तू फर्ज बतावे सै। जब तै एकला खावे पीवे इब तै ही, our new रांडा ही मरेगा। देख बोड़िया, मेरे घरेलू मामले में कोई दखलंदाजी नहीं, कर लूंगा ब्याह, कोई सुथरी छोरी मिलते हैं। छोरी? अर तन्ने? तन्ने तै को बुढ़ी भी ना देवे। तू तो अपने रांडे रोट अर विधवा दाल खा के गुजारा कर। देख बोड़िया, या तो संजोग की बात होया करे। इब राम जी ने मेरे किसे के लिए संजोग मिलाए नी। जब राम जी मेरे संजोग मिलाओगा ना, पहुंच जूंगा मैं। अपने भीतरले ने क्यूकर समझा ले ताऊ शेरा। अरे एक बात बताऊं, तेरी एक्सपायरी डेट तै भी बाहर जा ली उम्र, ठीक सै, तेरी तै फाइल भी बंद हो ली। तू तो इब पित्तर बणैगा पित्तर। घणी बत्ते ना फोड़ै, मन्नै घरां और भी काम सै, तेरे के ढाळा ठाली कोन्या। ले घाल दूध। मैं तो घालण ती ए खड़ी सूं, तू ए बेरा ना कौन से ट्रैक पे चढ़ रहा था। ले के दूध अर अपणे घरां सटक जा। दो टोपे फालतू घाल दिए, दूध सै कोई सोना कोन्या। कती टाकू टाक तोलूं सूं। एक बात बता ताऊ शेरा, तू दूध तो ले जा आधी किलो अर यो ढोल ल्या रहा 5 किलो का, पागल सै के? ल्याऊं सूं, अड़े खड़ा रहिए। शेरा, मन्नै इसा लागै सै, उस बटेऊ का अर इसका कमे न कमे चक्कर सै। इसकी तो जांच पड़ताल करणी ए पड़ेगी। आज तो तड़के का कोई भी गाहक नहीं आ लिया। सारे गाम के आदमी मर गए के? आए सेठाणी, लौंग लायची ले रही है के? हाँ जीजी, और म्हारे ना पावेगी तो किसके पावेगी ये? तू करेगी के लौंग लाची का? टूणा टाणा करे है के? हाँ, करूंगी, और सब तै पहला शुरुआत तेरी दुकान तै करूंगी। क्यों ऐसी कर रही है लक्ष्मी, दे दे नै। ए, मैं के नाटूं हूँ, द्यूं हूँ जीजी। और तू कौन सा रोज सामान लेण आवे है? ए, थोड़ी हाण बैठ तो जा, के तगाजा लाग रहा है इसा? कदे कदे तो तू आवे है। तन्नै के बताऊं लक्ष्मी, अक मेरी गेला के रासा हो रहा है। मेरी गेला तो वो काम हो गया, अक गले में चकचुंदर फंसगी, ना तो उसनै खा सकती अर ना काढ़ सकती। ए, तन्नै मधु अर धोरे को फोन फान करया, बेरा ब्यारा करया कि ना करया? के फायदा सै? नू बता, उनका तो आच्छा पीछा छुट रह्या सै। लालच किसनै त्याग्या सै जीजी? उसकी नजर तो म्हारी भैंस पे सै। ए जीजी, तम भी बावळे लागे, जवाब क्यों ना पकड़ा देते ठा कै नै? मेरे जिसी होती ना जीजी, इब ती तो भजा देती उन्हें। ए, करणे तो मन्नै सारे काम आवैं सै, पर वा एक महाराणी बैठी सै ना, जब धमकी दे दे सै अपणा हिस्सा लेण की। अच्छा ए, या बात सै, मैं भी न्यू सोचूं, राणी तो कोन्या इतनी बर्दाश्त करण आली जीजी। और के, याड़े ताक मैं कमजोर पड़ जाऊं सूं। 5 बीघे धरती सै, उसमां तै भी छह हिस्से हो जाएंगे, तै के रह जागा, बता तू। राणी जीजी, ईब तो वो सांड इसा हो रह्या सै, अर किमे कह दोगे तो मरण की धमकी देवे सै। और के, एक बार तो मेरा इसा जी करे था, जणु अपणे हाथां तै धक्का दे दूं इसनै नहर में, जिसे उसके कर्म सै। ए कोई ना, जड़े इतने दिन कट गए, और थोड़े दिन गम खींच जा जीजी, आड़े के उसकी जड़ गड़ रही सै। ए लक्ष्मी, म्हारी भैंस भी कती हथणी बण रही सै, इसा के वा 2 साल में ब्यावेगी, इतणे तो हम ब्याह लेंगे। हाय, तन्नै भी को आस उम्मीद सै के? रुक जा नै, तू भी मेरी ए गेला गिरकावे है। तेरा कौन सा जेठ बैठ्या आड़ै? ए, फिर के हो गया? काला रे यार। ए भुंडी, किसी बात करे सै? क्यों पाप में गलावे सै? मेरे बाळकां बरगा है वो। ए, मैं तो सलाह द्यूं थी। इतनी वार की जो मांगूं सूं ना, वो दे दे। फ्री की सलाह मन्नै ना चाहिए। ए, मैं तो ठीक ए सलाह द्यूं थी, घर की भीत घर में ही पड़े थी, पर तू कड़े माने सै। ठीक सै, द्यूं सूं। ए रेणु। हाँ काका, बोल। ए कित स्पीड में हो रही है? इसा लागे जणु मेरे रुक्के की बाट देख रही हो तू। ओ काका, तू काम बता, ये फालतू के ज्ञान और फालतू के लेक्चर तेरी भाभी बहुत दे दे है। अच्छा, मेरी भाभी? अरे, तेरी माँ भी तो लागती होगी। तू काम बतावे ना काका। तू एक काम कर रेणु, बढ़िया ही चाय बना ले बेटा, और मीठा थोड़ा फालतू गेर दिए उसमें। सबने काम खातर मैं ए पाऊँ हूँ, और कोई ना दिखता थामने। और कुण दिखेगा? तू ए दिखेगी, तेरा भाई ते दिखता कोन्या। अरे एक और बात बताऊं, कई बार तो मन्ने धरती में चलता भी ना दिखता, चिच्चड़ हा। अच्छा, चिच्चड़ बतावे है, आण दे मेरी माँ ने, कहूंगी अक काका के के कहवे था तेरे छोरे के बारे में। अच्छा, धमकी देवे है, इस ते बढ़िया तू चाय दे दे ना मेरे ते एक कप। और तू नू बता, तेरी माँ कित सै? तेरी बकवास बंद होवेगी जब तो बताऊंगी। बता तो बता, कित सै? यो है ना, तेरा जीजा उल्टे कछुए की ढाल पड़्या है, नू कहवे है कि मैं तो मरूंगा, बता इब के करे। अच्छा ए, इसके फेर ड्रामे चालू हो गए। इब के मैं नहीं बचाऊंगा। पिछली बार तो तेरी माँ ने नहर में कुदा दिया। कूद जा काले, कूद जा, म्हारी बेइज्जती हो जाएगी। और सुन, नू कहवे सै थारी सबकी मिली भगत सै, थाम सारे मिलकर न मन्ने बदनाम करना चाहो सो। हाँ, यो बन रहा जिला पार्षद नंगड़ किते का। ले आज इसका हिसाब किताब करे दूं। ना काका, पहला तेरी भाभी नै आ लेण दे, वा मेरी माँ ओड़ै जा री सै दुकान पे, इसकी खातर काढ़े का सामान लेण ताई। अर सुण, मेरी बुआ धोरै कर राख्या है मन्नै फोन। यो काम तो रेणु तन्नै सही करया, वा मधु आवैगी अर इसनै ले जाएगी। म्हारै भी चैन की सांस आ जाएगी, टेम्पू सा किते का। ऊ तै काका, यो भैंस नै ले जाता तै। ए चुप, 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 यो भैंसां का तो रोला है। पूरी बात तै सुण ले मेरी। जै यो भैंस नै ले जागा, इसनै तो साधन की जरूरत भी कोन्या, वो ले जागा कंधे पर ठा के नै। ये बहुत हंसी मजाक हो लिए, इसनै मैं टेम्पू न्यूए तै कहूँ हूँ। जा, चाह बना ले बेटा, चाह। काले, इसके बारे में तो सोचना पड़ेगा। इसने तो सारे गांव में बेइज्जती करा दी भाई।